नमस्कार, अज्ज अस बनान लगे आं खमीरे खट्टा मिट्ठा कद्दू। खमीरे ते खट्टा मिट्ठा कद्दू जेह्ड़ी इक डोगरी रेसिपी ऐ, इसी लोक बड़े चाऽ कन्नै खंदे न। खमीरे जेह्ड़े न, अस खुशियें मौके पर जां इ'यां बी दिनें ध्याड़ें पर अस लोक बनाने आं। जम्मू च जेह्ड़े लोक रौंह्दे न, ओह् ते बनांदे गै रौंह्दे न। बड़ा आसान तरीका ऐ खमीरे बनाने दा। एह्दे दो तरीके न खमीरे बनाने दे। एह्दा खमीर उठाना, जिसी अस अंबला उठाना बी आखने आं, अंबला बनाना। खमीरा बनाने आस्तै अस सारें कोला पैह्लें आटे च यीस्ट पाइयै देहीं कन्नै आटा गुन्नी लैने, थोह्ड़ा जेहा खमीर बनी जाए। ओह्दे बाद जिन्ना सानूं चाहिदा, ओह् दूए आटे च मिक्स करियै आटा गुन्नी सकने। ते कद्दू जेह्ड़ा ऐ साढ़ा, एह् बड़ी इंस्टेंट डिश ऐ। 1 सैकंड च इसी बनने आस्तै हार्डली तुहानू 10 मिनट लग्गने न, पर इन्ना सोआद होंदा कि तुस इसी इ'यां छोड़ी निं सकदे। और बनने च बड़ा आसान ऐ। कोशिश करङ तुहानू अज्ज दी डिश पसंद आए। फिर बी अगर कोई कमी रेही जंदी ऐ, प्लीज तुस कमेंट करियै दस्सी सकने, अस अगली बारी सुधार करी लैगे। एह् लगभग 1 कटोरी ऐ। एह्दे च असें पाना यीस्ट। यीस्ट दिक्खो, एह् इन्ने क आटे आस्तै जां 25-30 खमीरे आस्तै एह् बड़ा ज़्यादा ऐ। एह्दे कोला ज़्यादा निं पाना, हार्डली इन्ना, चुटकी कोला बी ज़्यादा घट्ट। एह् तुसें एह्दे च ऐड करना। बस पानी कन्नै ते देहीं कन्नै गुन्नी लैना। स्टार्ट। एह्दे आस्तै चाहिदा सानूं थोह्ड़ा जेहा देहीं। इसी आटे गी, जेह्दे च असें यीस्ट पाए दा, जिसी खमीर आखदे न, इसी असें कोशिश करनी देहीं कन्नै गै गुन्नने दी। देहीं कन्नै गुन्ने दा खमीर इक ते जल्दी उठदा, ते दूआ साफ्ट खमीरे बनदे। एह् करियै तुसें थोह्ड़ा चिर इसी रक्खने पौना। खमीरे जां बब्बरू जेह्ड़े न, बब्बरू दरअसल थोह्ड़े एह्दे कोला अलग होंदे ते खमीरा अलग ऐ। थोह्ड़ा जेहा पानी लेइयै इसी तुसें गुन्नियै रक्खी लैना। इसी गुन्नियै तुसें कुसै निग्घी जगह पर रक्खने पौना, जेह्दे कन्नै थुआढ़ा खमीर जेह्ड़ा ऐ जल्दी उट्ठग। अगर ते तुस ठंडे लाके च रौंह्दे ओ ते तां ते तुसें इसी कुसै आटे च दबाइयै जां कुतै गर्म जगह च कुतै कंबल शंबल दे थल्लै रक्खने पौना। ते जि'यां कि साढ़े अज्जकल जम्मू च बड़ी गर्मी पवा दी ऐ, इसी अगर अस बाह्र बी रक्खी देचै ते ज़्यादा कोला ज़्यादा 2-3 घैंटे दे अंदर अंदर खमीर बनियै रेडी होई जंदा। थोह्ड़ा लंबा स्टैप इ'यै ऐ जेह्ड़ा टाइम लैंदा। ओह्दे बाद जिसलै एह् बनी जा, फिर सारा कम्म असानी नै जल्दी जल्दी होंदे जाना। इसी तुसें शैल करियै गुन्नियै रक्खने पौना। साढ़े जम्मू दे लोक जेह्ड़े इत्थै रौंह्दे न इंडिया च, इ'नें ते कोई मुश्कल निं ऐ, हर घर खमीरे बनदे न, सारे लोक जानदे न। हां, जेह्ड़े बच्चे नमें न जां जेह्ड़े लोक बाह्र चली गेदे न, उ'नेंगी एह् सारें कोला मुश्कल कम्म लगदा। हालांकि इन्ना मुश्कल है निं ऐ, जिसलै तक अस हत्थ निं पागे, आना निं ऐ। इसी अस इक बाउल च रक्खियै खट्टियै रक्खी देना इसी। कोई 3, 2.5, 2.75 घैंटे होई गे न। एह् साढ़ा खमीर जेह्ड़ा ऐ, एह् आलमोस्ट बनी गेदा। एह् दिक्खो, फटना शुरू होई गेदा, एह् बनी गेदा। अस पैह्लें थोह्ड़ा आटा लेई लेआ, जिन्ने कि तुसें खमीरे बनाने, ओह्दे अंदाजे कन्नै आटा लैने पौना। में इत्थै कोई 1.5 कौली आटा लेआ। एह्दे च असें धनिया पाई लैना, नमक पाई लैना, ते एह् असें खमीर एह्दे च ऐड करी लैना। अच्छा, मते सारे लोक केह् करदे न, खमीर ते आटा इक्कै बारी गुन्नी लैंदे, पर एह्दा फायदा अलग-अलग करने दा एह् रौंह्दा ऐ कि अगर थुआढ़ा खमीर ज़्यादा होई दा, केईं बारी अंदाजे कन्नै अस ओह् पान्ने, यीस्ट पान्ने आं, पता निं लगदा कि किन्ना होएआ जां नेईं होएआ। अगर ज़्यादा होए दा होए ते फिर अस ओह्दी थोह्ड़ी क्वांटिटी लेइयै अपना आटा गुन्नी सकने। पैह्ले जमाने च ते जेह्ड़े खमीर हे, ओह् लोक, यीस्ट कुत्थै अवेलेबल होंदा हा मार्केट च, बजारें लभदा गै निं ऐ हा। ते लोक केह् करदे हे, इक्कै खमीर जेह्ड़ा हा, ओह् आंबला जिसी आखदे हे, ओह् पूरे ग्रांऽ फिरदा हा। कुसै दे घर कुछ होना, उ'ऐ गै आंबला लेआना आटे च लोकें, लास्ट च उसी इक पेड़ा करियै आटे च रक्खी ओड़ना। जिसलै चाहिदा होए, गर्म पानी च पाया ते उसी थोह्ड़ा जेहा बधाइयै आटे ने फिर गुन्नेआ ते खमीरे बनान लगी पे। कोई ज़्यादा मुश्किल निं ऐ, एह् हैल्दी बी होंदा खाने आस्तै। ब्यून जेह्ड़ा तुसें पाया, एह् बी अच्छा, नमक बी अच्छा। इसी लोक अम्ब दे अचार कन्नै बी खंदे न मते सारे लोक। थोह्ड़ा थोह्ड़ा आटा पाइयै इसी खमीर गी पूरे ओह्दे च मलाई। आटा साढ़ा गुज्जी पेआ ऑलमोस्ट। खमीरे जेह्ड़े न, लोक हर खुशी दे मौके पर बनांदे न। एह्दा आटा तुसें थोह्ड़ा पतला निं रक्खी सकदे, ना तुस इसी थोह्ड़ा सख्त करी सकदे। फुलके लेखा गै आटा एह्दा गुन्नने पौना तुसें। आटा साढ़ा बस गुज्जी पेआ, इसी असें किट्ठा करियै थोह्ड़ा जेहा उट्ठने गी रक्खी देना। अगर थुआढ़े कोल घट्ट टाइम ऐ, तुस सिद्धा बी आटा खमीर पाइयै गुन्नी सकदे, देहीं ते खमीर पाइयै सिद्धा बी गुन्नी सकदे। करियै इसी कट्टियै लपेटियै छोड़ी देओ। एह् आपूं घैंटे डेढ़ दे अंदर अंदर रेडी होई जाना। जिसले तक साढ़ा आटा त्यार होंदा, उसले तक अस खट्टा मिट्ठा कद्दू बनाई लैन्ने आं। ओह्दे आस्तै में कद्दू कट्टियै रक्खी लेदा। एह् हल्दी, मिर्ची रक्खी लेई, मेथी दाना, मेथरे जिसी आखदे न, लून ऐ, एह् हरा धनिया ऐ, सुखाइयै पाउडर कीते दा में, गुड़ ऐ, मिर्ची ऐ, गरम मसाला, एह् हरी मिर्ची ऐ थोह्ड़ी जेही, धनिया पाउडर ऐ, बीन पाउडर जिसी आखदे न, ब्यून, एह् जीरा साढ़ा थोह्ड़ा जेहा, ते एह् इमली। थोह्ड़ा जेहा असें इत्थै गुड़ बी रक्खे दा, गुड़ इसी मिट्ठा करने आस्तै। एह् हिंग लेदी ऐ में अपने हत्थ च, जरा सारी हिंग पानी ऐ असें। एह् हिंग में पाई दित्ती एह्दे च। एह्दे बाद असें पाना, तेल साढ़ा गर्म होई गेदा। एह्दे बाद असें पानी साबत मिर्ची, फिर मेथरे, जिसी मेथी दाना बी आखदे न, थोह्ड़ा जेहा जीरा, एह्दे बाद असें पाई ओड़नी एह् ग्रीन पाउडर। फिर असें पाई देना कद्दू। थोह्ड़ी थोह्ड़ी में लाल मिर्ची पाउडर ते हल्दी लेदी ऐ, इसी बसार बी आखदे न। थोह्ड़ी हारी मिर्ची ऐ, दो हरियां मर्चां, तुस थोह्ड़ा जेहा कट मारियै पाई सकदे ओ तुस। एह्दे नै खट्टा मिट्ठा सोआद, तिक्खा सोआद बी बधी जंदा। इ'नेंगी तुसें सेंटर च थोह्ड़ा जेहा कट मारियै बिच पाई देना। ओह्दे बाद तेज घटाइयै इसी तुसें खट्टी ओड़ना। इसी खट्टियै तुसें थोह्ड़ी देर आस्तै, एह् में इसी खट्टियै रक्खी लेआ। इसी असें थोह्ड़ी देर तक खट्टियै रक्खना। थोह्ड़े बिच बिच असें इसी चैक्क करने पौना कि एह् साढ़ा कद्दू जेह्ड़ा ऐ, थोह्ड़ा गलेआ जां नेईं गलेआ। 5 मिनट होई गे न, इसी खोह्ल्लियै दिक्खी लैन्ने आं। अस एह्दे च लून पाई लैन्ने आं। लून पाइयै फिर अस इसी थोह्ड़े चिर खट्टी ओड़ने आं। फिर अस इसी खोह्ल्लियै दिक्खी लैगे कि होएआ जां नेईं। जिसलै कद्दू साढ़ा थोह्ड़ा जेहा गलन लग्गी पवै, ओह्दे बाद असें एह्दे च इमली पाई ओड़नी। में खोह्ल्लियै दिक्खन लगी आं। एह् दिक्खो, एह् होना शुरू होई गेदा। अगर एह् कद्दू साढ़ा पक्के दा होंदा ना, बड़ा बड्डा कद्दू होंदा, ते ओह्दा कलर कम्बिनेशन ही अलग होना हा। पर कोई गल्ल निं, एह् कच्चा कद्दू हा, इ'यै लब्भेआ मिगी लाकडाउन। एह् कद्दू साढ़ा गली पेदा। हून असें एह्दे च इमली दा जेह्ड़ा पानी कड्ढे दा, इमली दा पल्प जेह्ड़ा कड्ढे दा, ओह् असें एह्दे च पाई देना। पाइयै इसी असें रेडी होने आस्तै छोड़ी देना। खट्टा मिट्ठा कद्दू इक ऐसी चीज़ ऐ जेह्ड़ी कुसै बी सीज़न च खाई जंदी। इसी मिट्ठा करने आस्तै में गुड़ पाए दा, चीनी, खंड जेह्ड़ी ऐ, ओह् में बड़ी घट्ट चीज़ें च पान्नी आं। कोशश इ'यै होंदी जिन्ना ज़्यादा होई सकै गुड़ इस्तेमाल करना। बस इसी असें छोड़ी देना, आस्ता आस्ता गड़क आइयै त्यार होई जाना ऐ। दूए पास्सै अज्ज गर्मी ज़्यादा ही, ते साढ़ा जेह्ड़ा आटा ऐ, ओह्दा में गुन्नियै रक्खेआ हा, ओह् कोई अद्धा घैंटा बी निं होएआ, एह् दिक्खो, एह् त्यार होई गेआ। एह् फुल्ली गेदा बिल्कुल, खमीरे बनाने आस्तै त्यार ऐ। बस असें हून कढ़ाई रक्खनी ते खमीरे कड्ढना शुरू करी देने। तेल में रक्खी दित्ता गरम करने गी। ते इद्धर साढ़े कद्दू दिक्खो त्यार होई पेआ। एह्दे च असें हून थोह्ड़ा जेहा गरम मसाला, एह् ऑप्शनल ऐ, मन थुआढ़ा होए ते पाओ, अदरवाइज नेईं, तुस इसी छड्डी बी सकदे ओ। हरा धनिया, तुहानू पता अजकल लाकडाउन च सब्जियां बी स्हाब दियां थ्होआ दियां। में वैसे बी हरा धनिया जेह्ड़ा ऐ, एह् छां च सुखाई लैन्नी आं। एह् हरा धनिया असें थोह्ड़ा जेहा एह्दे च पाई लैना। होई गेआ साढ़ा कद्दू, साढ़ा त्यार ऐ। खट्टा मिट्ठा कद्दू। एह्दा कलर जिन्ना अच्छा लग्गा दा, एह्दा सोआद ओह्दे कोला बी ज़्यादा अच्छा होना। इद्धर साढ़ा तेल हून त्यार ऐ, इसी कड्ढन लग्गे आं। एह् थोह्ड़ा जेहा अस पैह्लें दिक्खी लैन्ने आं, साढ़ा तेल होएआ जां नेईं होएआ। एह्दे कन्नै पता लग्गी जंदा कि साढ़ा तेल बी होए दा, खमीरा बी अच्छा होएआ। एह् दिक्खो, एह् खमीर किन्ना अच्छा साढ़ा फुल्ले दा, पूरा त्यार होए दा ऐ, है ना? बस दूए चंडिये ते मिगी आंदे निं हैन इन्ने अच्छे बनाने, ओह् मेरे कोला शैल निं बनदे। में बेलियै ही बनानी आं खमीरा। इसी तुस बड्डा बनाओ, निक्का बनाओ, एह् बी बराबर उ'आं गै फुलदा, पर खैर ओह्दा सोआद ज़्यादा होंदा। इसी तुसें आस्ता आस्ता ल्हाई ल्हाइयै इ'यां गै असें खमीरे कड्ढदे जाना। कोई बड़ा मुश्किल कम्म निं ऐ, सारें कोला आसान कम्म ऐ। में बी जिसले तक नेईं कीते दा, मिगी बी इ'यां लगदा हा कि भाई बड़ा मुश्किल कम्म ऐ। खासकर अजकल दियां कुड़ियां, जनानियां जेह्ड़ियां बी हैन, सारियां वर्किंग गै न। मुश्किल लगदा कि'यां बनाना, कि'यां नेईं करना। तुस इसी रातीं बी खमीरा उट्ठने गी छोड़ी सकदे ओ, जि'यां में हून थुआढ़े सामनै कीता। अज्ज गर्मी ज़्यादा ही, ते एह् अद्धे घैंटे दे अंदर मेरे कद्दू बनदे बनदे आटा खमीर त्यार होई जाए। इ'यां गै खमीरा बनाना कोई मुश्किल कम्म निं ऐ, बड़ा आसान कम्म ऐ। बस यीस्ट जेह्ड़ा पाना, थोह्ड़ा पाना। ओह्दे बाद तुस कड्ढी सकदे आराम नै अपने खमीरे। जेह्ड़ा पेड़ा ऐ ना, पेड़ा तुसें आटे दा थोह्ड़ा बड्डा रक्खने पौंदा नार्मल फुलके कोला। जेह्ड़ा तुस फुलके दा निक्का रखदे ना, एह्दे च तुसें थोह्ड़ा जेहा ओह्दे कोला बड्डा रक्खना। ते फुलका जि'यां थोह्ड़ा बिल्कुल बरीक होंदा, इसी खमीरे गी तुसें मोटा रक्खना। अगर तुस उन्ना ही पतला करगे इसी, ते ओह् बिल्कुल पापड़ बनी जाना। पाइयै थोह्ड़ा थोह्ड़ा उसी ल्हाओ, इ'यां फुलदा जाना। कद्दू साढ़ा त्यार ऐ, खमीरे बी त्यार होई गे। साढ़ा खमीरा दिक्खो किन्ना अच्छा फुल्लेआ। इ'यां करियै तुसें खमीरे कड्ढदे जाना। बस, हून अस त्यार करी लैन्ने आं। हून अस एह् अपना कद्दू जेह्ड़ा त्यार होई दा, इसी कड्ढी लैन्ने आं एह्दे च। एह् दिक्खो किन्ना अच्छा कलर ऐ एह्दा, है ना? इसी असें एह्दे च कड्ढी लैना। एह् दिक्खो साढ़ा कद्दू कद्दू ते खमीरे कन्नै रेडी ऐ। खमीरे साढ़े त्यार न। दिक्खो कैसे बने। सब्जी दा कलर बी बड़ा अच्छा। खट्टा मिट्ठा कद्दू वैसे बी पाचक होंदा। और इक बारी तुस अगर इस तरीके दा कद्दू बनागे, थुआढ़ा बच्चें दा, थुआढ़े परिवार दा हमेशा मन करना कि अस इ'यै कद्दू खाचै। एह् जेह्ड़ा कच्चा कद्दू ऐ, इसी गलने गी थोह्ड़ा टाइम घट्ट चाहिदा, ते जेह्ड़ा पक्का कद्दू होंदा, ओह्दा कलर, फ्लेवर अलग होंदा। पर एह् बी खाने च बड़ा अच्छा होंदा। बनाइयै दिक्खो कैसा बनेआ ते कमेंट करियै दस्सेओ। मता मता धन्नबाद।